हमारी माननीय महिला मंत्री, आप बंगाल में कदम रखते के साथ साथ उनके घर पे हमला हो रहा है। तो यहाँ पे आपका 56 इंच का सीना हमको दिख रहा है, लेकिन डोनाल्ड ट्रंप के सामने नहीं दिख रहा है कि एक दूसरे देश का राष्ट्रपति हमको आके बोल रहा है कि हम किससे तेल खरीदेंगे, हम कितने पैसे में खरीदेंगे, कितने दिनों के अंदर खरीदेंगे, किससे दोस्ती करेंगे, किससे दुश्मनी करेंगे, ये ट्रंप आके हमको बोलेगा। तब आपका 56 इंच का सीना आपका दिखता नहीं है। लेकिन हमारी माननीय मंत्री, आप टार्गेट किसको करने আমরা এটা জানতে চাই। আপনারা যদি মনে করেন যে অশান্তি করে পশ্চিমবঙ্গে আপনারা জিততে পারবেন, এটা আপনারা পারবেন না। আপনাদের কোনো ন্যারেটিভ কাজ করছে না। আপনারা সব চেষ্টা করে নিয়েছেন, ইডি করে নিয়েছেন, সিবিআই করে নিয়েছেন, এনআইএ করে নিয়েছেন, আইটি করে নিয়েছেন। এতদিন সকাল বিকেল মধ্যরাত্রি দিবারাত্রি নানান রকমের মহিলা সুরক্ষা কমিশন, নারী সুরক্ষা কমিশন পাঠাতেন। এখন সর্বোচ্চ কমিশন, ইলেকশন কমিশন অফ ইন্ডিয়া। ইলেকশন কমিশন অফ ইন্ডিয়া ইজ নট দ্য ইলেকশন কমিশন অফ ইন্ডিয়া। ইলেকশন কমিশন অফ ইন্ডিয়া ইজ দ্য ইলেকশন কমিশন অফ দ্য ভারতীয় জনতা পার্টি। আজকে প্রধানমন্ত্রী এসে বলছেন सबका हिसाब होगा। आपका हिसाब करने बैठेंगे तो कहाँ जाके आप छुपिएगा खुद, এটা তো আমরা জানতে চাই। এবং हिसाब आप जब लेंगे तब लेंगे, लेकिन बंगाल हिसाब बहुत जल्द लेगा और वो आप खुद भी देख पाएंगे। ऐसी और खबरों के लिए देखते रहिए सनमार्ग नेटवर्क के अन्य डिजिटल प्लेटफॉर्म्स।